आः थुसी झीसं निगू सफू पिथने त्यनागु दु। छगू सफू चाहिँ सत्यमोहन सरं च्वयादीगु पति चखुंचां हाःगु म्ये, व थौं विमोचन जुइ। अले मेगु सफू साहित्यकार मिना बज्राचार्यं च्वयादीगु पति किसिया नसा क्वया दशा, व सफू झीसं विमोचन यायेगु जुइ। आः जि आसन ग्रहणपाखे वने। थौंया आसन ग्रहणया निंतिं थौंया सभानायः, लोक साहित्य परिषदया अध्यक्ष राजीव बहादुर श्रेष्ठयात अध्यक्ष आसन ग्रहण यानादीत जिं इनाप यानाच्वना। अले थौं थ्व ज्याझ्वःया मू पाहां, वरिष्ठ बाखं च्वमि हितकर वीर सिंह कंसाकारयात नं आसन ग्रहण यानादीत जिं इनाप यानाच्वना। अले थुगु लोक साहित्य परिषद दुगु वडा नम्बर 16 या वडा अध्यक्ष, आइम सरी, 12 या वडा अध्यक्ष निर्मल रत्न शाक्यजुयात नं, वय् ला, जिं 16 धइ भने वय् ला। मखु, 16 वडा अध्यक्ष निर्मल रत्न शाक्यजुयात आसन ग्रहण यानादीत जिं इनाप यानाच्वना। अले विराट नेपाल भाषा साहित्य सम्मेलनया नायः भाजु महेन्द्र गोपाल कर्माचार्यजुयात नं आसन ग्रहण यानादीत जिं इनाप यानाच्वना। अले लोक साहित्य परिषदया संस्थापक सत्यमोहन जोशी सरया म्ह्याय् कावेरी जोशी दिदीयात नं आसन ग्रहण यायेत जिं थन इनाप यानाच्वना। वय्कःया सफू विमोचन जुइत्यंगु दु थौं, मिना बज्राचार्यजु। वय्कःयात नं आसन ग्रहण यानादीत जिं इनाप यानाच्वना। मिना बज्राचार्य दिदी। आः खाडा क्वखायेगु झ्वलय् खाडा क्वखायेत ग्वाहालि यानादीत जिं विमल प्रभा बज्राचार्य दिदीयात जिं रिक्वेस्ट यानाच्वना। अले झी परिषदया नायः राजीव बहादुर श्रेष्ठजुयात नं खाडा क्वखाय्कादीत इनाप यानाच्वना। अले लोक साहित्य परिषदया संस्थापक सत्यमोहन सरया म्ह्याय् कावेरी दिदीयात नं खाडा क्वखाय्कादीत जिं इनाप यानाच्वना। अले विराट नेपाल भाषा साहित्य सम्मेलनया अध्यक्ष महेन्द्र गोपाल कर्माचार्यजुयात नं खाडा क्वखाय्कादीत जिं इनाप यानाच्वना। अले 16 वडाया अध्यक्ष निर्मल रत्न शाक्यजुयात नं क्वखाय्कादीत इनाप यानाच्वना। अले नांजाःम्ह साहित्यकार मिना बज्राचार्यजुयात नं खाडा क्वखाय्कादीत जिं इनाप यानाच्वना। Thank you. Thank you very much. ज्याझ्वः न्ह्याकेगु झ्वलय् थौंया लसकुस न्वचु बियादीत लोक साहित्य परिषदया कोषाध्यक्ष दांभरि वासुदेव श्रेष्ठजुयात थन झायाः लसकुस न्वचु बियादीत जिं इनाप यानाच्वना। झासँ। सत्यमोहन सर मदये धुंकाः थ्व न्हापांगु झीगु प्रोग्राम जुल। न्हापा लोक साहित्य परिषद सत्यमोहन सरं नं न्ह्याकाच्वनादीगु टाइमय् लोक साहित्य परिषदं छुं नं ज्या थाकु मजू का। दक्व फुक्कं चाहिँ सत्यमोहन सरं यानादी। आः वयाः चाहिँ सत्यमोहन सर मां व नापं चाहिँ वय्कः तिरिमय्जु जहान, मां चाहिँ राधादेवी नं खुलय् दुने चाहिँ निम्ह मदयावन। बडो दुःखया खँ जुल। वय्कःपिं निम्ह मदये धुंकाः आः थन झी लोक साहित्य परिषदत चाहिँ भचा एकदमै ज्यामः छिं पः थें, मछिं पः थें, हारा मरुपिं थें, गय् गय् किसिमं चाहिँ झीत चाहिँ जुल। झी संरक्षक, मू संरक्षक जुयाः वय्कः चाहिँ दु टाइमय् झीत गुलि अःपुक ज्या यानाच्वंगु खः। न्ह्यागु याःसां चाहिँ अःपुक फुक्क चाहिँ जस अपजस फुक्कं चाहिँ सरं कयादी। आः वयाः चाहिँ झीत चाहिँ व झी लोक साहित्य परिषद नापं थ्व झी लोक साहित्य परिषदया चाहिँ व सत्यमोहन सरया चाहिँ परिवारपिन्त, वय्कःपिन्त नं तसकं चाहिँ भचा थाकुगु ज्या यायेमाःगु चाहिँ अवस्था वयाच्वंगु दु। थुकिं झीपिं फुक्क थ्व लोक साहित्य परिषदत म्वाकातयेगु लागि वय्कःपिं, झीपिं, झी सकसियां थौंकन्हय् वयाः चाहिँ झीसं झीपिं सकस्यां दक्वस्यां मिले जुयाः ज्या याना वनेमाःगु अवस्था वये धुंकल। सत्यमोहन सर दुबलय् चाहिँ सत्यमोहन सरया नामं चाहिँ दक्वं चाहिँ ज्या हलुकां चाहिँ पूवनाच्वंगु खः। आः थन वयाः चाहिँ झीत तसकं थाकु वयाच्वंगु दु। थाकु धइगु मतलब छु धाःसा झीसं चाहिँ ज्या यायेबलय् चाहिँ आः गन गन छु झी न्हापा न्हापाया पलाः जुल थ्व जिं न्हाचः नं धायेधुन। न्हापाया पलाः जुल झीगु थ्व, न्हापाया पलालय् झीसं चाहिँ आः छुं द्वंबिद्वं नं जुइ फु। आः फुक्क चाहिँ सत्यमोहन सरं कयाच्वनादीगु भालकुपिं चाहिँ आः थौंकन्हय् चाहिँ लोक साहित्य परिषद व झी वय्कःया परिवारपिन्त वःगु जुयाः थ्व लोक साहित्य परिषद चाहिँ बांलाक न्ह्याका वनेत वय्कःपिं, झीपिं, झी सकं मिले जुयाः चाहिँ न्ह्याका वने फत धाःसा झीपिं फुक्कं चाहिँ थ्व लोक साहित्य परिषद बांलाना वनी। झी फुक्कस्यां थ्व नेवाः, आः थ्व साहित्य विषयय् ला अझ चाहिँ धायेमाः छु धाःसा साहित्य ब्वनीबलय् चाहिँ न्हापा न्हापा चाहिँ व्यंग्यात्मक छगू निगू अथे नं वः। कविता ब्वंकेत नं चाहिँ मनूत ज्वना ज्वना चाहिँ कविता न्यंकेमाःगु अवस्था। थ्व साहित्य सिर्जना यायेगु धइगु खँ चाहिँ एकदमै माकातय्त थाकुगु खँ जुल। किताब न्याः वंसा किताब पिकाःसा किताब चुइ मखु। थ्व चाहिँ चाःहिला नं थ्व हानं छगू नेपाल भाषाय् चाहिँ ज्या याइपिं मनूत अवश्य चाहिँ नेपाल भाषा क्षेत्रय् ख्यलय् चाहिँ ज्या याइपिं मनूतय्त चाहिँ लय्ताय्केगु हिसाबं किताब पिकाःसां नं चाहिँ किताब सुनानं न्याइ मखु, ब्वनी मखु। थ्व वेदना चाहिँ दक्व दु। तर अय्‌नसां नं चाहिँ थःगु चाहिँ मांभाय्‌या लागि चाहिँ गु चाहिँ वय्‌कःपिन्सं च्वमिपिन्सं चाहिँ गु न्ह्याकाः थःपिनिगु चाहिँ कलम न्ह्याकाः बाखं च्वयेगु, उपन्यास च्वयेगु, दक्व चाहिँ थ्व फुक्क न्ह्याकाः वनाच्वंगु दु। थ्व नेपाल भाषा ख्यलय् चाहिँ थ्व चाःचाःगु खँ मखु, तःधंगु चाहिँ एकदमै थाकु संघर्षशील हे खः। अथे अले थ्व चाहिँ सत्यमोहन सरया चाहिँ थौं विमोचन जुइत्यंगु चाहिँ किताब, निगू किताब विमोचन जुइत्यंगु दु। उ चिखपिनि ज्या, उ चखुंचां हाःगु म्ये धाःगु सत्यमोहन सरं मस्तय्त चाहिँ झी मस्तय्त आखः, नेवाः भाषां आखः मब्वन, नेवाः भाय् चाहिँ मलात धइगु हिसाब किताबं मस्तय्त चाहिँ जागरण यायेमाल धइगु चाहिँ सत्यमोहन सरया न्हापांनिसें चाहिँ च्यूताः कथं सत्यमोहन सरं हे च्वयादीगु उ चखुंचां हाःगु म्ये व थ्व मय्‌जु मिना बज्राचार्यजुं च्वयादीगु थ्व मचा बाखं किसिया नसा व क्वःया दसा। वय्‌कःया चाहिँ थ्व चिचिधंगु बाखं थ्व छगू चिखि फ्यने ज्या जुइत्यंगु दु। थ्व किसिया नसा क्वःया दसा धाःगुलय् नं चाहिँ व मस्तय्त चाहिँ व जीवजन्तुतय्‌पाखें चाहिँ शिक्षा बीगु हिसाब किताबं चाहिँ वय्‌कलं चाहिँ च्वयादीगु दु। थ्व एकदम सराहनीय खः। आः थ्व हे चाहिँ घडी आः थौं झीसं चाहिँ थौं थ्व चिखि फ्यनेगु ज्याझ्वः जुइत्यंगु दु। थुके चाहिँ झःझः धाय्‌क न्ह्याकेत झायादीपिं छिकपिं सकलसित थःपिनिगु अमूल्य समय बियाः चाहिँ थन झायादिल। छिकपिं सकलसितं लोक साहित्य परिषदयापाखें दक्वसित चाहिँ लसकुस याना, लसकुस। कि अन्तर्राष्ट्रिय रूपं झीसं न्ह्याना वनेमाः धइगु चाहिँ जिं विशेष चाहिँ जिं चाहिँ बिचाः यानागु खः। जिं नं अमेरिका च्वनीगु खः। थन चाहिँ लोक साहित्य परिषदं एलाउ याःसा, लोक साहित्य परिषदं बोर्ड चाहिँ ओके याःसा अमेरिका, जस्तै वंशधर राईया मस्त नं अमेरिका, मखु ला, अमेरिका झीगु यक्व दु, मखु ला। अन भाउजू, हजुर, अञ्जना ताम्राकार भाउजूया काय् नं अन हे दु, मखु ला। झीसं आः अमेरिकानिसें सुरु याना, मखु ला। थ्व चाहिँ जिगु बिचाः जक का, मखु ला। अन्तर्राष्ट्रिय रूपं हे झीसं लोक साहित्य परिषदत थकायेत, म्हसीकेत, मखु ला। अन्तर्राष्ट्रिय स्तरं हे झीसं चाहिँ नेपाल भाषा साहित्ययात चाहिँ विकास यायेत चाहिँ झीसं कुतः यायेमाः धइगु चाहिँ बिचाः चाहिँ जिं यानाच्वनागु। अले व खँ जिं लोक साहित्य परिषद बोर्डय् नं तये। व चखुंचां हाःगु म्ये धइगु सफू। वय्‌कलं चाहिँ पाण्डुलिपि, लिपि चाहिँ त्वःता थकयादिल, मखु ला, झीसं चाहिँ टाइप याना सफू। किसिया नसा, क्वःया दसा धइगु सफू निगू विमोचन जुइ। अले झी वडा अध्यक्षज्यू, साहित्यकार मिना बज्राचार्य, नेपाल लोक साहित्य परिषदया नायः राजीव बहादुर श्रेष्ठ। वय्‌कःपिं दक्वं जानाः चाहिँ थ्व सफूया विमोचन यानादीत जिं इनाप यानाच्वना। भाषां मखु, नेपाली भाषां पिहां वल दकलय् न्हापां सुन पखेटी धकाः धाःगु। उया लिपा चाहिँ नेपाल भाषां झी मस्त झीगु बाखं धकाः धाःगु पिहां वल। व धुंकाः जिगु थ्व स्वंगूगु मचा बाखं सफू खः। थ्व मचा बाखं सफू चाहिँ किसिया नसा, क्वःया दसा। थ्व स्वंगूगु जिगु मचा बाखं सफू खः। अले मचा बाखं च्वयेत हःपाः ब्यूम्ह ला जिगु छेँ जहान विजयरत्न असंबरे जुल। लिसें जिगु थः काय् मचा बुइ धुंकाः चाहिँ वय्कः व मचायात हय्केत जिं चाहिँ थीथी बाखं कनेगु झ्वलय् थ्व बाखं चाहिँ छं मचायात कं थें तुं च्व नं च्वल धाःसा ला सफू पिहां वइ नि धकाः चाहिँ जहानं धयादीगुलिं जिं बाखं मचायात कनेगुपति व च्व नं च्वया लिपा नली पत्रिका, छु, ई ल्वहं पत्रिका छापे जुल। अथे हे जिं बिस्तारं बाखंत च्वया हया। थ्व मचा बाखं च्वःगु सिया चाहिँ सत्यमोहन सर एकदमै लय्ताया। वय्कलं चाहिँ जितः नापलाःबलय् धयादिल कि थ्व मचा बाखं मेमेगु बाखं च्वःपिं, मेमेगु साहित्य च्वःपिं ला यक्व दु, तर झीगु नेपाल भाषाय् मचा बाखं च्वःपिं चाहिँ तसकं हे म्हो जक दु। उकिं चाहिँ छं मचा बाखं च्वयेगु गुबलें नं त्वःफिकी मते, मचा बाखं चाहिँ च्वया हे च्वँ धकाः वय्कलं न्ह्याबलें धयादी। अले लिपा चाहिँ वय्कलं छु धयादिल धाःसा, जिं चाहिँ मचा बाखं, मचा साहित्यया लागि नं थन कोष तयातयागु दु। छं चाहिँ बाखं च्वया पिकात धाःसा जिमिसं थ्व लोक साहित्य परिषदपाखें हे जिमिसं पिकना ब्यु धकाः वय्कलं धयादिल न्ह्याबलें नं नापलाइबलय्। व हे झ्वलय् जिं बाखंत तयार याना, अले वय्कःयात क्यना, अले वय्कलं चाहिँ थ्व बाखं, मचा बाखं चाहिँ आः थनं हे पिकायेगु धकाः नं धयादीगु खः। अय् धया धयां हे वय्कः चाहिँ म्हं मफुत मखु ला। अले वय्कः दुबलय् हे झीसं चाहिँ पिकाये मखन। वय्कःया सफू चाहिँ, थ्व सफू चाहिँ वय्कः दुबलय् झीसं चाहिँ पिकाये मखन। उकिं तसकं हे नुगः नं मछिं। तर अथे खःसां नं आः थ्व सफू चाहिँ पिहां वःगुलिं जि लय्तानाच्वंगु दु धाःसा वय्कःया साक्षी कथं थन झीगु न्ह्यःने वय्कःया प्रतिमूर्ति थन न्ह्यःने झीगु दुबलय् चाहिँ वय्कःया थन न्ह्यःने दु ला धइथें नं जितः ताः। वय्कः लिसें यक्व हे जि साहित्य कार्यक्रम जुइबलय्, मेमेगु कार्यक्रम जुइबलय् अप्वः हे नापलानाच्वनी। वय्कःयापाखें अप्वः हे जिं सिरपाः मतिनाया चिं नं काये नं, सम्मान वय्कःपाखें नं काये नं, दान्य हिरा हःपाः सिरपाः वय्कःया ल्हातं हे कयागु खः। अथे मचा बाखं साहित्य च्वयेगु उपलक्ष्यय् चाहिँ ब्यूगु नलीपाखें ब्यूगु एल्भिस जोशी मचा साहित्य सिरपाः वय्कःया ल्हातं कयागु खः। अथे जिगु मेगु सफू उखुन्हु तिनि पिहां वःगु थन राजित बहादुर सरपिन्सं हे पिकनादीगु ख्यालः मुना सफू, नवग्रह सफू वय्कलं हे थन हे पिकनादीगु खः। उबलय् वय्कः तसकं म्हं मफये धुंकल। अथेसां नं वय्कःया ल्हातं विमोचन जुल, तसकं लय् नं ताः। अथे जिगु चाहिँ दकलय् न्हापां पिहां वःगु मचा बाखं सफू सुन पखेतीगु नेपाली भाषां खः। व नं वय्कःया ल्हातं विमोचन जूगु खः धाःसा वय्कलं जितः उबलय् प्रशंसा पत्र नं बियादीगु खः। व हे झ्वलय् वय्कलं जितः मचा बाखं च्वयेगु चाहिँ त्वःफिकादी मतिनि। न्ह्याबलें नं थ्व नेपाल भाषालय् मचा बाखं च्वइपिं तसकं हे म्हो, उकिं छं नेपाल भाषां नं च्व धकाः वय्कलं चाहिँ जितः हःपाः तिबः बियादीगु खः। थ्व हे झ्वलय् जिं मचा बाखं च्वया तुं यंका। अले सफू छगू पिहां वल नेपाल भाषां नं झी मस्त, झीगु बाखं, व धुंकाः जिगु थ्व स्वंगूगु बाखं खः। सत्यमोहन जोशी सरया हःपाः तिबः दयाः हे जिं चाहिँ मचा बाखं च्वयाच्वनागु जुल। अले व मचा बाखंयात लोक साहित्य परिषद, थ्व राजित सर लिसलिसें थन लोक साहित्य परिषदया जः दुजःपिन्सं नं व पिथनेत लायक ताय्काः जिगु सफू चाहिँ पिथनादिल। आः थुगु सफू छिकपिन्सं नं कयाः थः मस्तय्त स्वकादीत नं इनाप यानाच्वना, छाय्धाःसा सत्यमोहन सरं धयादीगु दु कि झीगु छुं नं साहित्य, कला, संस्कार, संस्कृति धयागु मस्तय्सं पाखें हे सुरुवात यायेमाः। मस्तय्त सुरुवात मयात धाःसा लिपा वनाः चाहिँ व उलि बांलाइ मखु, मखु ला। अय्जुयाः चाहिँ झीसं मस्तय्त स्यनेकने यायेमाः। मस्तय्त यइगु कथं चाहिँ थ्व बाखं, म्ये, कवितात च्वया यंकेमाः धकाः वय्कलं न्ह्याबलें धयादीगु जुयाः जिं थ्व मचा बाखंत च्वइगु जुल। थ्व बाखं छिकपिन्सं नं ब्वनादिसँ। थुके मुक्कं यानाः 10 पु बाखं जिं तइगु दु। 10 पु बाखं, थुकी थीथी किपात नं दु, व मस्तय्त यइकथं फयाफतली धकाः झीसं चाहिँ तइगु दु। थ्व छिकपिन्सं ब्वनादी धइगु नं जिं इनाप यानाच्वना। झी थ्व जीवित सम्पदा सत्यमोहन जोशी, वय्कःयात जीवित सम्पदा हे धाये जिं, छाय्धाःसा वय्कलं तसकं हे झीगु लोक साहित्ययात संरक्षण यायेगु, अले लोक साहित्ययात चाहिँ विकास यायेगु यक्व हे ज्या यानादीगु दु। वय्कःया नं थौं वय्कःया सफू चखुंचा हाःगु म्ये लिसें जिगु नं बाखं सफू नापं हे पिथने दुगु, अले विमोचन यायेगु दयाः जि तसकं हे गौरव नं महसुस यानागु दु। छाय्धाःसा वय्कः थें जाःम्ह महान व्यक्तियो सफू नापं जिगु सफू नं पिहां वःगु धइगु जिगु तसकं हे अहोभाग्य जिं ताय्काच्वना। वय्कःया हःपाः तिबः दयाः हे जिं थ्व सफू पिथनागु नं जुल। थुलि हे धाये जिगु न्वचु थन हे क्वचाय्की। सुभाय्, जय मांभाय्। नेपाल भाषा साहित्ययागु जक मखु, थौंकन्हय् मेमेगु भाषा साहित्यतय्गु सन्दर्भय् नं पठन संस्कृति ह्रास जुजुं वनाच्वंगु अवस्था खने दु। विशेष यानाः पठन संस्कृतियात चाहिँ न्ह्यःने यंकेया निंतिं सकसिनं थःम्हं फुचा कथं कुतः जुयां तुं वनेमाःगु पति अवस्था झीसं वाःचाय्काच्वनागु जुल। सत्यमोहन बाः जिमि विराटयात चाहिँ तसकं मतिना यानादीम्ह छम्ह हनेबहःम्ह व्यक्तित्व। वय्कलं न्ह्याबलें बः बियादी। आः झीसं ब्वनाच्वनागु, झीसं यानाच्वनागु ला यानाच्वनागु हे जुल। तर झी लिपा थज्याःगु ज्या सुनां याइ? थ्व छगू एकदम हाथ्या जुयाः दं वःगु न्ह्यसः। अथे जूगुलिं मचा साहित्य पिथने मफुतले झीसं कार्टुन नाप मेमेगु श्रव्य दृश्य सामग्रीत पिथने मफुतले भाषायात न्हू पुस्ताया दथुइ यंकेत थाकुइ। उकिं झीगु ध्यान थ्व ख्यलय् नं वनेमाल धइगु वय्कलं न्ह्याबलें बः बियादीगु पति विषयवस्तु झलझलति लुमं थौं वय्कःया हे मचा साहित्ययागु सफू, अले मिना बज्राचार्यजुयागु मेगु सफू पिहां वल। व सफूयात चाहिँ नि गु पिथनादिल, सत्यमोहन बाःयात चाहिँ नि श्रद्धाञ्जलि नापं व सफू च्वया झाःगुलिं वय्कः प्रति दुनुगलंनिसें सुभाय् देछासें मिना बज्राचार्यजु वय्कः दिपाः मकासें च्वया झाःम्ह छम्ह चाहिँ नि साहित्यकार, वय्कःयागु च्वसां दिपाः मकायेमा। आः वइगु दिनस नं थज्याःगु हे साहित्यिक कृति वय्कःयागु च्वसां पिज्वये फयेमा धइगु भिन्तुना देछाये। झीसं नेपाल भाषा सफूया बजारीकरणया सवालय् गय् याना वंसा जी धइगु विशेष सहलह यायां वइच्वनागु दु। विशेष यानाः विराट नेपाल भाषा साहित्य सम्मेलनं छुं ला न्ह्यःतिनि नेपाल भाषाया सफू पिहां वइ, सफू पिकाइ, च्वमिया निगू अपेक्षा दइ। छगू अपेक्षा जिं च्वयागु सफू गय् जुल, ब्वनामिपिनिपाखें थ्व सफूया विषय, थःगु सफूया विषय छुं टिप्पणी न्यने दःसा ज्यू धइगु छगू अपेक्षा जुइ। उकिं लिपा थःम्हं लगानी यानागु जुल धाःसा व लगानीया छुं उकियागु चाहिँ नि रिटर्न वल धाःसा ज्यू धइगु पति मति दइ। थ्व निगू चाहिँ नि च्वमिया अपेक्षा खः, च्वमिया आशा खः, व आशायात झीसं न्याय याना फयाच्वनागु चाहिँ नि मरुनि। थुकियात चाहिँ नि न्ह्यःने यंकेया निंतिं छगू भाषा साहित्यिक ख्यलय् ज्या याइगु संघ संस्थातय्सं छगू सञ्जाल जक दय्केमाःगु खः ला धइगु विषय उखुन्हु ख्वपय् जिमिसं दुग्यंक थुकी सहलह यानागु खः। अथे धइगु छु धाःसा चाहिँ सफू पिहां वइ, व सफू वितरण प्रणालीयात न्ह्यःने यंकेया निंतिं छुं प्रतिशत अयागु खलः पुचःयात त्वःताः अले मेगु च्वमि वा पिकाकःयात वइगु यानाः चाहिँ नि छगू योजना दय्काः वनेगु ला धइगु खँ जिमि विराटया न्हापायाम्ह नायः गोविन्दमान श्रेष्ठया समुद्र मन्थन धइगु पिहां वइगु इलय् थुकित वितरण प्रणाली गुकथं याये धइगु सवालय् खँ जुयाच्वंगु दु। थुकित मूर्त रूपय् यंकेया निंतिं, थुकित चाहिँ नि धात्थें ज्या यंकेया निंतिं झीसं सफू प्रणालीयात व्यवस्थित याये निंतिं झी थ्व क्षेत्रय्, थ्व ख्यलय् ज्या यानाच्वंपिं खलः पुचःतय् बिचय् दुग्यंक सहलह जुइमा धइगु इनाप यासें थज्याःगु पति खँयात सहलह न्ह्यःने यंकाः साहित्यिक प्रवर्धनय् आर्थिक व मेगु चाहिँ नि गु झीसं उकिया टिप्पणीया प्रवर्धन खः। उकी चाहिँ ग्वाहालि यायेगु पति ज्या झी न्ह्यःने वनेमाः धइगु इनाप यासें, जिगु छ्यं नं भालु जुइ, जि छम्ह पाकोम्ह सिनियर सिटिजन जुइ धुंकूम्ह, यक्व अनुभव याये धुंकूम्ह खः, तर साहित्य क्षेत्रय् जि थथे यायेम्ह नं थज्याःगु विमोचन कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, अनेक अनेक छिकपिन्सं स्वयाः अप्वः जि चाहिँ नि अनुभव याये नं, भाग काये नं, बाःयाथाय् जि न्ह्याबलें वयाच्वनी, प्रोग्राम दतले वाले धाइ, किताब छगू ला न्याः व छिमिसं नं धाः, सांस्कृतिक कार्यक्रम दुसा चाहिँ नि स्वः वाले धाइ, फतले फतले मिले याना, अनुकूल मिले याना, बाःया कार्यक्रमत जिं नियमित रूपं चाहिँ नि स्वः वनाच्वना। फक्व चाहिँ नि न्ह्यइपुका लय्ताय्का च्वनीगु। आः खँ ला यक्व यक्व धायेगु दु, बाःया बारे ला जिं ला छु धाये फइ। छिकपिन्त थौं खास यानाः लोक साहित्य परिषदयात यक्व यक्व सुभाय् दु। आः जि चाहिँ नि कार्यक्रमय् वंसां जि थथे नवायेम्ह नं, जि भाषाय् नं न्ह्याबलें ब्वःबी बाः नं। छगू ला मचाया किताब, हिसाब किताब छगू ला च्वयाहयागु, हिसाब मास्टर जुयाच्वना, स्कुलय् उलिमछि स्यने धुंकूम्हय्सिनं नि जिं हे पिकयाबी धया। थौंनि तक हे धाःगु झलझल लुमंनि। छिमि श्रीमान नाप मिले जुया च्व, छिमि म्ह्याय्, जिमि म्ह्याय् नं स्कुलय् साइन्स ब्वंकीम्ह, व नं छगू च्वयाहइ। दक्वसितं नं न्ह्याबलें धाइ, मछाःसे च्वनी। बाः नाप तःगु खँ ल्हाये माल धायेवं ब्वःबी धया छु यानाच्वना। छुं सीकेगु मयाना ला, पत्रिका मब्वना ला, समाचारत मन्यना ला धाइ। आउटबुक ब्वनेमाः, रेफरेन्स बुक ब्वनेमाः, स्कुलय् छं गय् यानाः स्यनाच्वना। बांलाक स्यं थें मच्वं धाइ। पत्रिका मब्वना ला, का थ्व छगू ब्वँ, आर्टिकल छगू ब्वँ, का थ्वके सारांश का जितः कंसा। धाइगुलिं यानाः बाः नाप च्वने मछाःसे च्वं, ममस्से च्वं। फतले चाहिँ नि मेव मेव खँय् चाहिँ नि ज्या वने न्ह्यःने तःधं मच्वना। आः जितः थ्व फुक्क जितः आः पश्चाताप थें जुयाच्वन। न्हापा धात्थें याःगु जूसा जिं नं छुं याये धुंकूगु जुइ धयाः मति। अले तर आः मेव हे मेव मेव किसिमं जिं ग्वाहालि यानाच्वना वयाच्वनागु खः। तर न्ह्यागु जूसां नं खबर थ्यं, फुबलय् फुफु याना वयाच्वना। तर थथे छकः ला जिं नेपाल भाषा नं ब्वने, जिं नं एमए ब्वने मास्ति वल धयाः धइबलय् थन छिकपिं लोक साहित्य परिषद गठन जूबलय् चाहिँ नि जू वयादीपिं सदस्यत फुक्क दक्व गथे गठन जुल धइगु नं जितः बांलाक वः। जिमि बाःयात चाहिँ नि अन पाटन क्याम्पसय् सुन्दर कृष्ण सरं जिं हे चिठी ज्वनाः छगू निगू क्लास का झासँ धयाः चाहिँ नि जितः धयाः अनुरोध यानाः हःगुलिं चिठी बियाः बानं बिचाः यानाः अन क्लास का झासँ नि। व ब्याचय् चाहिँ नि ब्वनादीपिं, पहिलो पटक ब्वनादीपिं चाहिँ नि विद्यार्थीतय्गु चाहिँ नि गठन यानाः छेँय् चाहिँ थन मुंकाः यानाः याःगु दक्व झलझल लुमंसे वल। दक्वसिबय् न्हापां चाहिँ नि करुणाकर सिरपाः धाःगु लोक साहित्य परिषदं तःगु, अले चाहिँ नि समय बजि नकेगु धयाः याःगु। न्ह्याबलें जितः चाहिँ नि व छि सःम्ह व बांलाक ज्या याइम्ह धयाः चाहिँ नि व छुनाबी धाइ मखु ला। न्हापा न्हापा अथे अथे याना याना वयाच्वना। जिं सहयोग ला मयानागु मखु, मेखनं मेखतं याना वयाच्वना। तर चाहिँ नि थथे चाहिँ नि नवाना, किताब च्वया, आर्टिकल च्वया, याना चाहिँ नि मयाना। तर आः चाहिँ नि पश्चाताप नं जुल, आः जिगु भचा फुर्सद नं दत। वने बाः नं मां नं मदया वन, वनेथाय् नं मदया वल। अय्जूगुलिं थन छुं छकूसां नवा नवा धयाः चाहिँ नि वय्कः भाइपिन्सं जितः चाहिँ न्ह्यःनिसें, अझ लछि न्ह्यःनिसें शान्तराज भाइ जिगु मां चाहिँ नि आइसियूलय् तयातःबलय् अन इस्ट हस्पिटलय् नापलात। छगू दुःखया खँ, जिगु बाः मरुबलय् 7 ला न्ह्यः जि थन चाहिँ नि मरुबलय् लात। जि थन जिगु काय्‌पिं परिवार नाप नापलाः वनेगु धयाः, भचा छुं दिं आराम काये वनेगु, परिवार नाप च्वने धयाः मनि सुन्ति अन हे हनेगु यानाः जि वना। आः बाः मफु चाहिँ नि स्यू। तर अथे याकनं चाहिँ नि वनी थें मच्वं, ठीक हे जू, बांलाक हे खँ ल्हानाच्वं, नये नियु ला भचा कम जुइ धुंकू, वा थःथम्हं हे आः जि मनू जुइ मखुत धइथें जिमित न्यंकी, म्ह हे नुगः हे काइँ मिना वइ, छिमायात सुनां स्वइ, छिमिसं छु यायेत्यना? छिमिसं भचा जिमित बांलाक व्यवस्था याये म्वाः ला, छिमि तताकेहेँ मिलय् याये म्वाः, मिलय् जुयाः धाइगु आः लुमं लुमं, आः एकदम हे नुगः मछिंसे च्वं। अय् धाःसां नं जिं नं गथे गथे का थुखे उखे काय् भौपिन्सं मां वा ले, थन हे वा ले, जिपिं वये मिले मजू धयाच्वन। थन नं न्हिं न्हिं वये वये जक ज्या यानाच्वनागुलिं याना ला मस्यू। जिपिं नं, जिमित नं थाकुया वल, त्यानुया वल। अय्जूगुलिं यानाः अले खँ सहलह ब्याकाः केहेँपिं थन वइ, जि अन वनेगु याना वना। अन वंसांनिसें मां नं बिरामी जुल, बाः नं बिरामी जुल। आः वने धुन, काचाक्क लिहां वये मफुत। जि अन बजारय् वनाबलय् जिमि बाःया यःगु फलफुल, तरकारी तिरकारी खंबलय् जितः थय् नुगः हिस च्वन कि व फुक्क तक भचा न्याना हयाः सुइत बिया हये, गय् याना बिया हये, गय् याना नके धइगु थें जितः ततःपु कुरिल, अथे स्ट्रबेरीत, बांबांलाःगु दाख, अयो फलफुल खंबलय् ला थय् नुगः हिस च्वन, थय् नुगः हिस च्वन, धाये हे मफु, वये मफुत। अय्जुयाः व हे जिं श्रद्धाञ्जलि सभा नं गपाय् गपाय् ह्रौंपिं ह्रौं सभा नं जुल खनी थन। पासा भाइपिं नं यक्व यक्व वःगु खना, तर जि सहभागी नं जुइ मखन, उकिं जितः साप हे नुगः मछिं। अय्जूगुलिं जि थन थथे भाग कयाः सःसां मसःसां सय्केगु, लिपायात सय्केगु हिसाबं लर्निङ बाइ डुइङ, जिं आः प्रयास मयासें जि झन हे सइ मखु धइगु हिसाबं द्वंब्वलं क्षमा यानाः छत्वाःचा धया। छिकपिनिगु चाहिँ नि थ्व आः लुमंसे वइ, जितः ला खः ला, वैशाख 30 गते जिगु बाःया जन्मदिन खुन्हु बारे नवाये मास्ति वःगु खः। वैशाख 30 गते धाइबलय् चाहिँ नि आः सकल परिवार न्हापा लिपा वैशाख, थौंनिगु वैशाख 30 गते झलझल लुमना वइ। जि थन 8 बजे ति बाःया जन्मदिन, मां नं धाइ, छिमि बाःया जन्मदिन वयेगु मखु ला, वा, वा धाइ। का धया वयेबलय् जि चाहिँ नि भचा मिलेमाले यानाः न्हिसि च्वने यानाः वयेबलय् थन वयेबलय् मनू लस्कर हुल हुल बथां बथां शुभकामना बियाः चाहिँ नि आशीर्वाद कायाः लिहां झाःपिं खनी। अन फलफुलत द्वं द्वं खनी, स्वांमाः, सितुमाः, यक्व यक्व ध्यबा वं माःत चाहिँ नि फाला फाल जुयाच्वनी। फलफुलत चाहिँ नि वात्य फात्य बिस्कुट, जुस जुस धइगु ला पसः फलय् त ज्यू थें च्वंक थय् जुयाच्वनीगु आः नुगःसे व छु याये। जिमिसं नं अले मनू उलिमछि वइबलय् लगय् नं याये मफुया वइगु, छखें न्ह्यइपुसे च्वनीगु, छखें दुःख ताइगु, अपाय् ह्रौं बौथाय् उलिमछि मनूत अनंनिसें वल, तापाकं वल, तर जिमिथाय् थन च्वनीगु वातावरण बांलाः मजू, बाथरुम बिथरुम चाहिँ नि टोयलेट टिलेट बांलाः मजू। अले मछांसे च्वना, अले गुबलें गुबलें ला जितः छु याये छु याये थें जुल। म्ह्याय् जुयाच्वना, अय् छुं व्यवस्था याये मफु धइथें चाहिँ नि गय् गय् ग्लानि जुइगु। अले फक्व चाहिँ नि न्ह्यःने मवये मास्ति वइगु। तर अय्सां नं सुं नं मरु टाइमय्सां सुथय् बहनी यानाः वयाच्वनागु खः। आः 30 गते धाइबलय् आः जिं छकूचा जितः बिचाः यानाः स्वइबलय् छकूचा लुमंसे वःगु। व 30 गते, वैशाख 30 गतेया जन्म, जिमि बाःया जन्मदिन, जिमि छेँय् न्हापा नं जि मचाबलय् निसें साह्रै न्ह्यइपुक मानय् याना। जिमि बाःया आः छु छु जिमि जीवनी आर्टिकलत यक्व थासय् दु। जिमि बाःया प्यम्ह दक्वसिबय् न्हापां तथ्याङ्क विभागय् जागिर नयादीबलय् इपिं पासापिं टोली केशरबहादुर आचार्य, नरकान्त अधिकारी, अले थिरबहादुर रायमाझी, छम्ह जितः मवल। वय्कःपिनिगु चाहिँ नि न्ह्याबलें जन्मदिनबलय् चाहिँ नि वय्कःपिन्त सःतिगु। जिपिं मचा मचा तिनि, जिमि ला साः माकुगु, चाकुगु नये खनाः लय्‌लय् ताइगु। वय्कःपिं चाहिँ नि बर्मू बाज्यापिं अप्वः दु धायेमाल, अले खसिगु ला दय्केगु, मतलब, अले मिठाई, बांबांलाः साबिङ तयेगु दय्केगु, फलफुल फुलफुल हइगु, वय्कःपिनि चाहिँ नि न्याम्हय्सिया गुटय् जन्म नीबलय् चाहिँ नि अले गिफ्ट छगू प्याकेट उपहार नं हःगु। जिमित व उपहार छ्वः छ्वः स्वये मास्ति वयाः सुनां न्हापालाक खँ ल्हाइ, जिं न्हापालाक खँ ल्हाये धयाः जिपिं सना जुइ, अले दय्केबलय् ल्यं फुल्यं जिमित नं इनाः मस्तय्त नकीबलय् जिमि गुलि सां गुलि न्ह्यइपु च्वं। व थ्व धयागु गुलि वर्ष न्ह्यः जुइ जिं धाये मखु। 3 साल, 4 साल धाःथें च्वं। जिमि जुइ भुल भुया, मतलब जिमि न्यापु खुट दुबलय् स्यू खँ जुइ माल थ्व। न्हापा नं थथे जन्म नीया चाहिँ नि मानय् यायेगु चलन दु बाःया। तर आः जिमि बाः चाहिँ नि न्ह्याबलें पिने पिने, पिने पिने झायाः थःत ब्यू। जिमि मां कयाः बांलाक मनं खनाः ज्या याःगुलिं हे वय्कः चाहिँ नि महान जूगु खः। वय्कःयात सकसिनं नं कदर याःगु खः। अले पिने पिने झाइबलय् ला छेँय् दइ मखु, जिमित म्हाइपु। गुबलय् झाइ उबलय् जिमि तिंतिं न्हयाः न्यासि चाये दु, साः भिं नये दु। जिमित चाहिँ नि जि तःधिकःम्ह म्ह्याय्, जितः नं बांलाक आखः ब्वनेमाः, जितः ब्वने धात्थें जितः आखः ब्वंका ब्यूगु दु वय्कलं। जितः ट्युसन माःसां धाःसा ट्युसन, किताब न्यायेमाल बा धाःसा किताब न्यायेगु, पिकनिक वने, अथे अथे गन गन चाचुनाय् नं ज्योग्राफी एक्सकर्सन नं वने मालीबलय् वनेमाः हुँ धयाः दः चाहिँ नि माःगु खर्च बियाः याइ। तर जिमि पासापिनि अथे मखु। वय्कःपिनि चाहिँ नि वयेत हे वनेत गन गन सकस्यां वने धुंकाः तक वने मास्ति वयाच्वनी, बौपिन्त धाये हे मछालाच्वनी धाइ। छकः धयाब्यु वले धाइ, वनेमाः। तर जितः यःगुलिं जितः यक्व हे सुविधा बियाः वनाच्वना, यानाच्वना। जिमि बाःथाय् मनू न्ह्याबलें खालि मजू का, न्ह्याबलें खालि मजुइक वयाच्वनी सु सु। जिं स्यूत दः यार वयाः वः थौं सुथय्। स्वयम्भूलाल श्रेष्ठ वय्कः ला गुलि सुथं न्ह्याबलें झायाच्वनी का। मेम्ह चाहिँ नि हेमराज श्रेष्ठ, हेमराज शाक्यजु, वय्कः नं न्ह्याबलें। जनकलाल शर्मा, वय्कःपिं मखु ला। अथे चित्तधर केदारमान व्यक्तिपिं, वय्कःपिं झाः। गुबलें गुबलें ला जितः, जि क्याम्पस वनेत ध्यबा काये मालाच्वनी बाःयात। मनू वयाच्वनीबलय् धाः वने मछालाः। तिंक तिंक स्वये मखु ला। वय्कःपिनि न्ह्यःने धाः वने मछालाच्वनी। बस खर्च मालाच्वनी। अले मछालादिसँ, वइबलय् मं मदया वये छु, वय्कःपिं झाः न्हि न्हि गुलि वः थें। अथे अथे यायां आः जिपिं वन, आः जिमित मखुबलय् वने मते, सदां न्ह्याबलें छु दु, सन्तोष जु, बांलाक चाहिँ नि अनुशासनय् च्वनाः ज्या यायेमाः, मस्यू मस्यू सय्केमाः, न्ह्यागु ज्या याःसां ज्यू, जि चाहिँ नि स्कुलय् चाहिँ नि दुहां वंसांनिसें चाहिँ नि टिचिङ यानाम्ह, न्ह्याबलें चाहिँ नि टिचिङ हे जुयाच्वन, छगू तह नं प्रमोसन नं मजू, छकः निकः दिक्क जुयाः जि सुपरभाइजरय् वने धयाः नं यानाबलय् तर जिमि बाःनं चाहिँ नि वने मते। छ याकः वनाः छु याये, मेगु थासय् थन थें सुविधा दइगु, थन थःछिं सत्ती, 10 मिनेट न्यासि वंसा गाःगु थासय् त्वःताः, अले हावापानी मिले जुइ मखु धयाः अन हे अन किसिमं जितः छ्वयेगु अनुमति हे बिया मदी, वने मखु। अथे खः, आः जि नं सुविधा थें सन्तोष जुयाः फुफु ज्या यानाः साधारण, साधारण धायेमाल का, साधारण किसिमं चाहिँ नि जीवन हनाच्वना। व हे थ्व हे खः। आः छिकपिन्सं जितः सम्झे का धयादिल, तःधंगु चाहिँ नि अलंकारं चाहिँ नि विभूषण यात। ज्यू, जिं नं फुचाः सय्के सीके ज्यू कुतः दु। आः जितः ला छेँय् च्वनाः वने मास्ति नं मखु, थौं नं वने मखुत धाये मसः, नवाये मसः, सुंक छेँय् च्वना धइथें नं मतिइ लुयावः। तर अय्सां नं अथे च्वनाः नं छकः जक च्वनी, निकः जक च्वनी, थः हे गनं वनेगु लँ मदइ धइगु हिसाबं छिकपिन्सं जितः हानं हानं कार्यक्रमय् दुम्ह थ्याकी धइगु हिसाबं, मखु ला, न्ह्यइपुके माः, यायेमाः धयाः भचासां चाहिँ नि आनन्द वइ धइगु हिसाबं जि वयाच्वना, याना, धायेबलय् यक्व हे दु। आः बाःया जन्मदिनयात कयाः हे नत्रसा जिमि गुलि लिमलाः जुइ, बाःयात छगू न्ह्यागुसां गिफ्ट हे माल, उपहार मखु ला, छुं हे छुं हे। जिमि बाःया थः वसः थःम्हं गुबलें न्याना मफु। हुलि हुलि झुलि झुलि वय्काच्वनी न्ह्याबलें चाहिँ नि। तर जिपिं अले जिमि नं निगः प्यंगः ध्यबा दसिनि, थुकिसिमं मांया ख्वासय्, बौया ख्वासय्, व थथे बाःया जन्मदिनबलय् कमी छपाःसां, सुरुवाः न्यूसां हयाः चाहिँ नि जिमिसं उपहार बी याना हया। थःम्हं थःत चाहिँ नि छुं हे न्याये मखु का। सिलःख्वःलु हित स्वःवंसा धुलधुल वयाच्वनी का। क्वथाय् दुहां वंसा थिमति थिमति वेमति यामति लका बका यामति लका बका यामति आस्या आस्या आस्या। आः ला न्हापा ला मचाबलय् धाल धयाः पत्याः जू का। आः तर आः ला जिं नं थौंनि नौनि ला जिं नं स्यू धुंकल। बाय्‌त अपुके धयाः छथाय् मिलय् यानाः तयाबी धाःसां हे बानं याके बी मखु। म्वाल, म्वाल, यामति, यामति, यामति धाइ, याये मखु, याके बिया मखु। लासायु ख्वल हित काःवन धाःसां फंगा, फंगा द्यंनि, फंगा तले, अन ताःचा तिचा फुक्क हे ल्वाका ब्वाका जुयाच्वन। थीके हे मखु। भ्वं छकू जा नं पत्रिका छकू, फुक्क धइथें पत्रिकात छेँय् वयाच्वनी। छपाः चाहिँ नि गुलिं गुलिंसित भ्वं छपाः माल धाःसा का धाःसा, जिमां नं छिम्बां हाली, यामते, काय्‌मते, काय्‌मते, म्वाः, म्वाः, काय्‌मते, छिम्बांके मन्यंकं, काय्‌मते। यामते छिम्बां नं हाली धाइ, दुसै मखु, याइ मखु। साहित्यकारतय्‌त खः नि, रेफरेन्स बुक, छु बुक, छु बुक, खना तने दयाच्वनी। जिमिसं नं उकिं गथे खः अथे छुं परिवर्तन नं हये मफु। छकः निकः ला जिमिसं यानाबी धाःसां याके मफु, बाय् थः हे छेँय् हे अथे च्वनाच्वं का। धया मते नं त्वःतइ बा। मेगु फिनादिसँ हाकुल धाःसां मानय् हे जुइ मखु। आसिले, आसिले, आसिले धाइ। इलय् बिलय् भ्वपादिसँ बा। मनू भचा पीका वय्‌कःपिन्त पीकादिसँ ले। इलय् बिलय् भ्वपादिसँ धाःसा बुइ धुंकल, जा बुइ धुंकूसां ताय्‌त्यंसां हे हानं घन्टन मनूत नाप खँ ल्हानाः चाहिँ नि नयेगु कुतः यानादी मखु। अय्‌जूगुलिं चाहिँ नि, छकः मखु, निकः मखु, थथे बुरा नं जुयावल, मखु ला, धाकु छु धाये वा, धाधां थें यायेमाः थें च्वन। तर बांमलाः धाःगु ला मखु, तर थःगु हे जिगु बिचाः यानाः मदीगु खनी। अथे अथे खः, उकिं जिमिसं नं आः बाःपिन्त फुक्कं ला याये मफु, तर फु फु थें ला याना थें च्वं। का द्वंबलं क्षमा यानादिसँ, सिलसिला मिलय् मजू जुइमाः हला, जि सःसः थें धयागु खः। जिं धाये धुन, जि थुलि धयाः जि चाहिँ नि मन याउँसे च्वं थें च्वन। आः लिपा लिपालय् न्यनेकने यायेबलय् फसा बांलाक धाये फु प्रयत्न याये का। हस्, सकसितं सुभाय्। धन्यवाद प्रकट गर्दछु। अब यहाँहरूको सहयोगले गर्दा आज हामीलाई, होइन, किताब साट्न पायौँ, सत्यमोहन सरको, होइन, त्यो एकदमै पुरानो किताब हो, होइन। त्यो किताब हामी अब ठाउँ ठाउँमा पुर्याउनु पर्ने ठाउँमा सबै ठाउँमा हामी पुर्याइदिन्छौँ, ताकि सबैले हेरोस् है। यसको लागि धेरै धेरै धन्यवाद। तपाईँहरूको बसलाई, तपाईँहरूको अब कम्पनीमा, ब्याङ्कमा सबैलाई भनिदिनुहोस्। हामीले एकदमै हामी आभार व्यक्त गरेर हामी खुसी छौँ। सहयोगको लागि धेरै धेरै धन्यवाद दिन्छौँ है। सकेर जान्छ, हामीले मतलब लन्च हुन्छ, प्रारम्भ गर्दैछौँ। ल, thank you very much है। सत्यमोहन बायु थ्व झीयु प्रांगणय् लोक साहित्य परिषदं यानाच्वंगु थ्व सफू पिति ब्वज्या, थ्व पाः कथं नवाये ला दत। छकूचा खँ जितः न्हापा खँ लुमना वल, धाये नं माः थें का। जलजली लुमना वल। सत्यमोहन बायु प्रमुख आतिथ्य जिं स्वंगू एल्बम पिकाये नं। छगू चाहिँ 2058-57 सालपाखे थें च्वं, जिगु मिखाया न्ह्यःने धाःगु ज्यूझूसा म्ये पिकनु, एल्बम पिकनु जुल। अन वया 2062 सालपाखे ल्वःवन म्युजिक भिडियो। अन वया निर्मल मन, मनराजाजी हो, जिगु संगीत हो, जिगु रचना, म्ये एल्बम पिकनु जुल। व स्वंगू नं कार्यक्रमय् सत्यमोहन बा चाहिँ मू पाहां जुया बिज्याःगु आःतक नं झ्वलय् मवनी। थौं संजोग छगू जिगु भाग्य कथं, वय्कःया किताबया विमोचनय् जि थन अतिथि कथं वये च्वने दत र छुं खँ नवाये नं दत। मेगु खास ला जिं थ्व साहित्य विषयलय्, किताबया विषयलय् खास ब्वने नं मखुनि। छुं गय् खः उकी विषयलय् विश्लेषक नं जि मखु, जिं याये नं मफु। तर वडाया छम्ह जनप्रतिनिधि जूगु नातां, वडापाखें यायेमाःगु ज्याखँय्, छगू जिम्मेवारीपूर्वक यायेमाःगु ज्याखँय्, वडां यायेमाःगु ज्या जिम्मेवारी कायेत चाहिँ जि एकदम हे लालाय् जू। गु ज्या धयु, थ्व साहित्य परिषदपाखें यानावइगु किताब पिकायेगु ज्या जक मखु, अन्य ज्या झीगु संस्कृति संरक्षण संवर्धनयु ज्याखँय् यानावइगु ज्याखँत गुलि नं दइ। उकी झी वडापाखें नं सहकार्य याये दत धाःसा, वडायु नं सहभागिता दत धाःसा, जिपिं चाहिँ थःथम्हं नं भागीवानी जिमिसं ताय्के। अय्‌जुया लोकसेवा परिषदं याइगु किताब थें पिकायेगु खँय् चाहिँ वडापाखें नं छुं किताब पिकायेगु लागि अवश्य नं ग्वाहालि याये फु। व धयु झीत थाकुया च्वंगु अवस्था आर्थिक नं जुइ फु। अय्‌जुया वडायु स्थानीय तहं नं झीसं मेमेगु क्षेत्रय् गुलि ग्वाहालि यानाच्वन, झीसं चाहिँ हरेक क्षेत्रय् ज्या यानाच्वनु, ग्वाहालि यानाच्वनु दु थें नं तुं। थ्व साहित्य ख्यलय् नं विशेष यानाः साहित्य क्षेत्रयु लागि नं झीसं अलग्गै बजेट तयाः, बजेट विनियोजन यानाः झीसं थ्व सफू पिकाये ज्या नाप नापं झीगु साहित्य सम्मेलन निसें कयाः अन्य ज्यात झीसं साहित्यकारपिन्त हनेगु ज्या निसें कयाः छुं नं ज्याखँत यायेमाल धाःसा झी वडा नाप सहकार्य अथवा वडां चाहिँ ग्वाहालि यायेगु चाहिँ जिं वचनबद्धता प्वंकाच्वना। झीत प्रयास, छगू प्रस्तावना हल धाःसा आगामी बजेटय् यथेष्ट रूपं छगू कार्यक्रम थ्व साहित्य ख्यलय् ज्या यायेगु लागि, साहित्य क्षेत्रया लागि धयाः अलग्गै झीसं चाहिँ विशेष किसिमया कार्यक्रम र विशेष किसिमया बजेट विनियोजित याना वने धकाः जिं यक्व धाये। अन्त्यय् चाहिँ थौं वय्‌कलं छगू थांकथं झीसं ताय्‌के च्वना। उकिं वय्‌कः सत्यमोहन जोशीजु व वय्‌कःया तिरिमय्‌जु। वय्‌कः मदयाः तिरिमय्‌जु खुला लिपा मन्त। उकिं दकलय् न्हापां वय्‌कःपिन्त निर्वाण लायेमा धइगु कामना यासें श्रद्धाया स्वां देछाया बिचाः हाय्‌का। अले थौं मचा साहित्य सफू कथं सत्यमोहन दाइया चखुंचां हाःगु म्ये, अले वीणा बज्राचार्यजुया किसिया नसा, क्वया दसा नांगु बाखं सफू खः। व सफू थौं विमोचन अथवा झीसं पिखे चिकी फ्यने ज्याझ्वः सिलसिलाय् पित बिया। उकिया निंतिं झी वीणा बज्राचार्ययात थ्व बाखं च्वयादीगुलिं बधाई लिसें भिंतुना देछानाच्वना। आः थ्व मचा साहित्य खला नेपाल भाषाया राणाकालीन इलंनिसें लुमंका स्वयेगु बखतय् पञ्चायतकाल व थौं गणतन्त्र थौं तक लुमंका स्वयेगु बखतय् न्हापांनिसें मचा साहित्य मगात धइगु झी न्यना वयाच्वनागु जुल। व ईत लुमंकेबलय् थौं ला तगिं छगू नं निसें ब्वने नं दत। 90, 10गू पञ्चायतकालय् ब्वने नं दत। आः व लुमंका स्वःसां नं झी मचा साहित्य सफू छाय् म्हो जुल? व लुमनेबलय् सत्यमोहन दाइपिनि युग, वयां न्ह्यःया नं युग लुमंका स्वयेबलय् जगत सुन्दर मल्लं ख्वपय् गु येँय् च्वनाच्वनादी बालकुमारी मांभाषां स्यनेमाःगु। वय्‌कलं जक मखु, झीसं गु हनाबी प्यंगः थां अथवा व स्वयां नं न्ह्यःयापिं साहित्यकारपिं उ इलय् ला कि भजन च्वयेगु, कि प्याखं च्वयेगु, म्ये धकाः थौंकन्हय् आधुनिक म्ये ला मखुत व। व च्वयेबलय् निसें योगवीर सिंहया लुमंकी, कथा झी चाहिँ छु निष्ठानन्दया लुमंके, सिद्धिदासया लुमंके, जगतसुन्दरया लुमंके, वयां लिपा कायेबलय् चित्त दाइपिं हाला जुइगु, प्रेमबहादुर दाइपिं हाला जुइगु, केदारमान व्यथितजुपिं, सिद्धिचरणजुपिं हाला जुइगु। न्हापांनिसें झीगु नेपाल भाषाया स्थिति गुलि गज्याः गज्याःगु संकट, गज्याः गज्याःगु संघर्ष यायां न्ह्यज्याः वनाच्वनाच्वना। व लुमंकेबलय् आः नं मचा साहित्य उलि हे। उकिं जि नं मचा मचा इलय् स्कुलय् ब्वने मनंनिबलय् नं छगू निगू सफू मचा साहित्य पिहां वःगु लुमं। गु इलय् चाहिँ झी लिपा हाइस्कुल स्तरय् ब्वनेमाःगु थ्यंगु बखतय् ला झी थन हे यलय्म्ह भैरव गोपालजुं दँय्‌चा धाःगु कविता गु कि मचा साहित्य कथं वः। मदना स्वां धकाः वय्कलं चाहिँ तयादीगु, दय्कादीगु बाखं वाचेतु म्ये अथवा कविता मचा। अनं लिपा अथे थें मेमेगुपति झी येँमाय् पुण्यरत्न बज्राचार्यं मस्तय्त नेवाःभासं बाखं ब्वंके माल, कने माल धकाः थ्व हे लोक टाइप वये। अज्याःगु क्षेत्रय् बाज्याया ग्वाय् धकाः सफू नं पिहां वल। पिकाये माः, मचांनिसें छाय् माः? थ्व ला झीसं चाःगु हे जुल। सिनेमाया थ्व थःगु मांभाय् मचांनिसें स्यंसा धकाः व ल्याय्म्ह जुइ। ल्याय्म्ह जुजुं जब बैस जुइबलय् वइ ब्याहा जुइ। ब्याहा जुइ धुंकाः वं थः मचाखाचायात थ्व हे भासं स्यनी। अले थः बुरा जुइ, थः बाज्याया रूपय् वइ। अले वं हानं नं वइपाखें दुपिं मस्त नं हानं अथे हे मचा जुइ। अनं ल्याय्म्ह जुइ। थ्व कथंया क्रम वनेमाः। अले तिनि झीगु साहित्य तःमि जुइ। साहित्य ला झीगु नेपाल भाषाया रूपं देशय् च्वन। आत्माया कथं ला झीगु नेपाल भाषा हे खः। चाहे साहित्य लुमंकी, चाहे तजिलजि धकाः संस्कृति लुमंकी, चाहे झीसं हनाबना तयाच्वंगु जातपातया नाता मखु। झीसं हनाच्वंतिनि गुलि नं जात्रा पर्व खः लुमंकेबलय् व संस्कार मचांनिसें स्यनेमाः। अय्‌जूगुलिं व मचा साहित्य मगात। आः ला लोकतन्त्र गणतन्त्र थ्यंबलय् ला राजनीतिक रूपं पञ्चायतया ई उयां न्ह्यः राणाकालीन लुमंकेबलय् ला यक्व यक्व झीसं प्रगति याये धुंगु जुल। आः ला थथे नवायेत नं चाहिँ स्वीकृति कयाच्वने माःगु नं मखुत। पञ्चायत इलय् ला स्वीकृति कयाः तिनि नवाये दइगु भतिचा जक राजपरिवारयात या सरकारी पक्षयात भतिचा जक ब्वःबिल धाल धाःसा ज्वने यंकेगु, कुने यंकेगु। राणाकालीन इलय् ला अझ छु यायेगु? सर्वस्व हरण याइगु। भाषां, नेपाल भाषां च्वत, कविता च्वत धाल धाःसा सर्वस्व हरण यायेगु। उकिसं झन हानं शान्ति हयेगु निंतिं क्रान्ति यायेमाःगु शब्द जक ज्वरय् जुइसा उकिया सर्वस्व लिकयाः नं जेलय् सास्ती यानाः वइत कुना तयेगु। थज्याःगु ईया लुमंका स्वयेबलय् आः ला यक्व हे झी स्वच्छन्द जुइ धुंकल। अय्‌नं सफू पिकाये धुंकाः झी थन नं उद्घोषण जूगु दु। छकः 10गू सफू पिकायेबलय् ग्वःदँ पिकाच्वनेमाःगु। न्ह्यः ला राणाकालीनय् प्यः हे काये मदु जुल, समस्या। तर झीसं संघर्ष यायेमाल, थ्व हे जुल का। पञ्चायत ई व नं स्वये धुन। आः पञ्चायत इलय् झी छगू सफू पिकाये धुन ला व हानं मेगु निगू संस्करण पिकाये माल, स्वंगू संस्करण पिकाये माल। मवः। आः गणतन्त्र थ्यंबलय् ला यक्व याये माल नि। तइ थौं झी थें सत्यमोहन दाइयागु चगुंचां हाःगु म्ये थ्व निक्वः खुसि पिहां वल, थ्व नं पुलांगु। उकिं व ई लुमंका स्वये बखतय् ला आः उकी तुलना यानाः स्वये धाल धाःसा आः ला यक्व हे 10 छु 5000 सफू निं पिकाये माः थें च्वं। तर मवः, 10 नं मवःनि। उकिं थ्व झीसं थःम्हं थःत जक न्यनेगु सिबय् धाल, मेपिन्त सुइत हाः जुइ। झी न्यनीपिं नं झी हे छपुचः दु, धाइपिं नवाइपिं नं झी हे छपुचः हे दु। थ्वयां बाहेक झी पिने पिहां वनाः थुइकः वंसां नं थुइगु ला मथुइ ला, न्यनी ला मन्यनी ला। खः, आः थौं ला झी विदेशय् नं थ्यन। न्ह्यः विदेशय् थ्यंसां नं संगठन दय्के मफु। गुम्हं तिबेट वन धाल, गुम्हं चीन वन धाल, रुस वन धाल, अमेरिका वन धाल, बेलायत वन धाल, तःम्ह वने धुंकल नि। तर आः चाल, ए, थःगु देश त्वःताः ला वये धुन, कटनी देशय् वये धुन। देशया अवस्था लुमंकाः स्वस्वं स्वस्वं मजिल। झीगु तजिलजि, झीगु जात्रा पर्व, झीगु साहित्य, झीगु भाषा, थुकिया निंतिं झीपिं नं छप्पँ जुइमाल। उकिं यानाः बरु झी विदेशय् च्वंसां नं यक्व हे संगठित रूपय् अन्तर्राष्ट्रिय ख्यलय् मेमेगु क्षेत्रयापिन्त नं अंग्रेजी साहित्ययात कयाः, हिन्दी साहित्य, माने व क्षेत्रयात कयाः, रुसया, चीनया, स्पेन, हरेक, नेपाल भाषाया, नेवाःतय् धइगु, नेपाःया ला छगू थन्याःगु, थन्याःगु चाहिँ थ्व तसकं मौलिक देश नाप स्वानाच्वंगु भाषा जुयाच्वंच्वन। व संस्कृति सिक्क तःमि खनी, व सु ले? व लुमंकाः स्वयेबलय् नेवाः मदय्‌सें मगात। उकिं व परिवेशयात लुमंकाः स्वयेगु बखतय् झी अझ नं स्वतन्त्र, झी यक्व हे न्हापा स्वयाः ला आः ला नवाये दये धुंकल, च्वये दये धुंकल, सुइतं छुं यानाच्वनेमाः मदयेधुंकल। झी ला रेडियो छकः तयेत ल्वानाच्वनेमाः जीवन दबू। आः थौं अज्याःगु हरेक, माने झीगु गुलि नं दु, सगरमाथा दा, कान्तिपुर दा, इमेल दा, गुलि नं दु रेडियो दु, नेपाल भाषा मदु धइगु हे मदये धुंकल। छगू निगू दनि, तर व स्वयेबलय् ला यक्व हे प्रचार जुइमाःगु खः। बुक हे दयेमाःगु खः। पत्रिका झी अझ नं आः म्हिगः व राणाकालीन इलय् ल्वाल्वां ल्वाल्वां हां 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 पञ्चायत तक थ्यंगु बखतय् पञ्चायतय् मवःनि उबलय् नं पत्रिका ला पिहां वल झीगु नं, लय्पौ धकाः अथवा न्हिपौ धकाः, तर दुने वन। आः थौं गणतन्त्र थ्यंबलय् ला न्हिपौ जक वःसां नं यलं हे प्यंगू न्यागू पिकायेमाःगु खः, ख्वपं नं प्यंगू न्यागू वयेमाःगु खः, येनं नं प्यंगू न्यागू छुं च्यागू झिगू वयेमाःगु खः। अले झी पाल्पा, तानसेन, भैरहवा गन गन नेवाःतय् बस्ती दु झीगु चाहिँ दोलखा, धौख्यः, अथे धइमानि झी चाहिँ थ्व चाहिँ बनेपा धकाः गुथि च्वनाच्वन भोट। थुकिया थुपुक ल्वःमि स्वयेबलय् ला दयेमाःगु नि, अय्नं मात्र छगू हे जक दु। व हे नं न्याःपिं मदया, ब्वंपिं मदया, निगू सफू याने पत्रिका पिहां वःगु खः ला मखु ला। तर उलिसां झीगु मौलिकता ल्याना च्वनाच्वन। थ्व लुमंकाः स्वयेबलय् झीसं सुइके न्यनीगु। सरकारं ला अन्याय यात यात तिनि, आः नं झीत नागरिकया रूपय् दकलय् च्वय् तयाः यायेमाःगु नागरिक ला झी अझ नं क्वय् तिनि। व व्यवहार ला अझ नं दनि, ल्वाना च्वनेमाःगु। प्रदेशया नां तक तयेत ल्वाना च्वनेमाः धायेबलय् सत्यमोहन दाइपिनि यु म्हिगः व गु चाहिँ झी न्यागू प्यंगः थां धुंकाः वयां नं न्ह्यःया झीगु चाहिँ पुनर्जागरण काल धकाः गु धयाच्वनागु खः। आः ला आधुनिक ई वल, आः ला जागरणया ई वल। व ल्याखं ला झीसं सत्यमोहन दाइतय् अय्नं थन माना च्वतलय् नं गु हःपाः बियाच्वनादिल। चित्र दाइपिसं चाहिँ गु त्याग यानावंगु खः, सिद्धिचन्द्रपिसं यानावंगु त्याग खः, व फुक्क लुमंकाः स्वये बखतय् झी थन हे नं सिद्धिगु, झी चाहिँ छु स्वयम्भूलाल थें ज्याःपिं, अथवा चाहिँ धाये ख्वपय् नं झी चाहिँ सूर्यबहादुर पिवाः थें ज्याःपिं, पशुपति भक्त थें ज्याःपिं, थुकिया थुकियापिं फुक्क लुमंकेबलय् आः जगतसुन्दर ला वयां न्ह्यः हे जुल धाये का। उकिं थ्व अझ नं झी मगाःनि। झी अझ हे झीगु अधिकारया निंतिं ल्वाये बाकि दनि। उकिं थ्व जब झीके झीगु पार्टीगतया जब व आस्था दइच्वनी तिनि, झी छप्पँ जुइगु आधार हे मदुनि। छप्पँ जुइत धाःसां नं हरेक, चाहे व कांग्रेस जु, चाहे एमाले धा, चाहे माने झी मेगु समाजवादी धा, झीत चाहिँ छु माओवादी धा, राप्रपा धा, थौंकन्हय् न्हू न्हू वइच्वंगु गुलि नं पार्टी दु का। छुकिं जक मदु नेवाःत, तर विभाजित। छगुलिं वये त्यल धाःसा झी थःथः जक ल्वाल्वां, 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 वं नं नेवाः थन, वं नं नेवाः थन, वं नं मत्याः, वं नं मत्याः, वं नं मत्याः। उकिं थुगु गबलय् अले सत्यमोहन दाइपिसं खंगु म्हगस, म्हिगःयापिं प्यंगः थामं न्हं स्वइच्वंगु व चाहिँ म्हगस। साहित्य लुमंकाः स्वये ला स्वम्ह ला झी हे नेवाःत दु। उकिं थ्व मगाःनि। लय्तायेगु थाय् अझ नं मदुनि। संघर्ष यायेगु अझ मानि। म्हिगः मदुगु दत, यक्व हे दत। टिभी च्यानल नं दत, रेडियो नं दत, पत्रिका ला, पत्रिका नं धइनि, छगू बाहेक झी अझ निगू पिकाये मफइच्वन तिनि। ढलमलय् ढलमलय् जूगु। तर वया नं झी पासापिं यक्व यक्व हे चाहिँ छगू छगू पार्टी कयाच्वनाच्वंतले व आस्था इमिसं त्वःते फइ हे मखु। व आस्था मत्वःते नेवाःत हे छवाः जुइ। थ्व धइम्ह सु ले? थ्व लुमंकी सुनां ले? झी नेवाः हे खः। उकिं व जब व दइच्वंगु आस्था खः, नेवाःतय् तजिलजि, जाति, भाषा फुक्क वय्‌बलय् देश नाप स्वानाच्वंगु जूसें ला झी व क्षेत्रय् वय्‌बलय् व कांग्रेस धइच्वनीगु, एमाले धइच्वनीगु, माओवादी धइच्वनीगु, पार्टीगत कइच्वनीगु, थ्व ई मखु। थ्व यायेत दनीपिं, थ्व यायेत न्ह्यलिपिं, आः झी नेवाः न्ह्यलुवा न्ह्यलुवा धइच्वनाच्वन दा। उकिं थ्व जब झीसं चाय्‌कि, धात्थें अले श्रद्धाञ्जली धा, बिचाः हाय्‌केगु धा, श्रद्धाया स्वां देछायेगु धा, सत्यमोहन दाइत, प्रेमबहादुरपिन्त, केदारमान बितिपिन्त, सिद्धिचरणपिन्त, उया न्ह्यःपिं सूर्यबहादुर पिवाःपिं, थन हे थन यलय् स्वयम्भूलाल थें ज्वःपिं दिग्गज दिग्गजपिं, पूर्ण पथिक थें ज्याःपिं दिग्गजपिं, भैरव गोपाल थें ज्याःपिं, वय्‌कःपिन्सं झीसं नं मस्यू। स्वयम्भूलाल दाइपिन्सं स्यू, भैरव गोपाल नचैलय् मन्त। अय्‌जूगुलिं व फुक्कया पण झीसं यायेमाः। जिं थः मस्तय्‌त नेवाः भाषां ब्वंके, स्यने, तर दुःखया खँ थौं धायेबलय् जिं मधासे मगाःगु छगू दु। सत्यमोहन दाइया स्वम्ह स्वम्ह काय् म्ह्याय् दु, जिं पटक हे मस्यू। स्वयादिसँ। जुइ फु, जि अनभिज्ञ। सत्यमोहन दाइ थ्व छेँय् वयेबलय् पुलांगु छेँ, आः ला न्हू जुल, लोक साहित्य परिषद वयेबलय् तयाबी दिल। भ्वखंमछि थन नापलाः वये। 19 सालया आन्दोलनं लिपा 22 सालं चाहिँ रेडियो नेपालं नेपाल समाचार लिकाये साथं वैशाख गते जूगु आन्दोलनया मदिक्क जूगु दच्छि यंकं जूगु। व इलय् ग्वःकः वयेन, गुलि वयेन। सायद गेलुनर धाःम्ह खः ला छु खः, जितः गन तक सा वय्कः थ्व हे दलमय् जुइमाः। साहित्यिकपिं, पुलां पुलांपिं साहित्यिक, जिपिं ला नचा नचापिं। थन वयाच्वनाच्वनागु बखतय् ला सायद नेपाल भाषा, छिकपिनि नेवाः भाय्, छिकपिन्सं बांलाक बिचाः मयात धाःसा सायद न्यये म्वाइ ला मम्वाइ ला। उबलय् नवाःगु। तर थ्व नवाःगु चाहिँ जिगु जीवनय् चाःगु अनुसारं खुइगु मयाये धुंकल का। थौं जि थः हे नं ज्याथःया बैस्यु झीसं हनाच्वनाच्वनागु जुल। उकिं वय्कःया थन नापलाः वयेबलय् काय् म्ह्याय् दु पटक हे मस्यू। न्ह्याबलें वय्कःया जहान खँ, तिरिमय्जु खँ, वय्कलं जिमि काय्‌पिं थन विदेशय् लानाच्वन नं गबलें धइ मदी। म्ह्याय्‌पिं नं दुपिं नं थथे जुयाच्वन नं धइ मदी। आः न्यनाबलय् ला ओहो, डाक्टर हे दु खनी। देश विदेशय् जूसां थःगु ला वनी। जिमिसं थुइका च्वना, जिं थःम्हं नं चाय्‌का च्वना ला, ओहो, वय्‌कःया मस्त हे मदु थें च्वं धया। जबरदस्त झी सत्यमोहन दाइ मन्त, मन्तबलय् तिनि तःधिम्ह काय्‌या नां जिं फेसबुकय् स्वया खना। ए, काय् ला दु खनी का। थौं थ्व मञ्चय् वयाः तिनि, थन वयाः तिनि स्वम्ह स्वम्ह काय्, स्वम्ह स्वम्ह म्ह्याय् धइगु, थज्याःगु धइगु वय्‌कः थें ज्याःम्हय्‌सिया साहित्य ख्यलं ला स्यानाच्वनेमाःगु खः। उसिके मफु धाःसा थःगु कमजोरी जिपिं ताय्‌का च्वनाच्वना। उकिं तसकं भाग्यमानी ताय्‌का जि सत्यमोहन दाइत। खः, वय्‌कःया म्ह्याय् मजुं न्हाचः थौंगु सल्लं वय्‌कः छुं नुगलय् वःगु खँ कनात, तर वय्‌कः ला शिक्षक खनी, टिचर। वय्‌कलं गय् यानाः नवाइ धकाः ताय्‌का च्वनागु ला बांलाक नवानादिल, तर तसकं बौत स्वये मफुगु खँ। म्ह्याय् खयाः नं मस्तय्‌त चाहिँ थथे यायेमाः धयाच्वंगु ताः थौं याये मखु धकाः नुगः मछिंकादीगु खँ। मदुम्ह द्यु नि। अय्‌जूगुलिं वय्‌कःयात स्वम्ह स्वम्ह काय्, स्वम्ह स्वम्ह म्ह्याय्, थौं वय्‌कःपिं न्ह्याथाय् देश विदेशय् मेथाय् लानाच्वंसां नं बौया ज्यायात भाषा ख्यलय् वय्‌कलं यानादीगु, अझ झी भाषा क्षेत्र कथं जक मखये धुंकल। वं नेपाली साहित्यय् नं स्वंगू स्वंगू मदन पुरस्कार स्वकः स्वकः तक त्याकादीगु धायेबलय् नेपाली भाषाय् नं, अझ ला नेपालय् जक नं मखु, विदेशय् तक नं थज्याःगु ला तसकं मजूगु जुइगु घटना नि। जूगुलिं वय्‌कःया मस्त नं, काय्‌पिं म्ह्याय्‌पिं नं तसकं भाग्यमानी ताय्‌का धायेबलय् थौं वय्‌कःपिन्सं ताय्‌काः थुइत म्वाकेगु ज्या। आः लिसें साहित्यिक क्षेत्रं, भाषिक क्षेत्रं, सांस्कृतिक क्षेत्रं, जातिक क्षेत्रं झीसं यायेमाःगु ज्या न्हाचः धयाथें गबलय् तक झीगु आस्था, छम्हं मेम्हय्‌सित मेगु मिखां स्वयेगु, पार्टीगतं स्वयाः छु याये जूगु खः, जि नं पार्टी ला दुगु खः, जिं थुलि कुतः यानागु खः, का 10 लाख जिं थथे याना छिकपिन्त लाके, व ला मखु नि। उलि न्यायेगु ध्यबा ला मखु नि व। उयो मन त्याकेगु। छाय् धाःसा जि पार्टी विद्रोह यानासां खः, हानं झीसं नं चाः विद्रोह यानाः पिहां वल का वय्‌कःपिं। अले पार्टी हालाच्वनीपिं सु ले? व नं दनि। खः, तर थःगु अस्तित्वय् आँच वइ जुल धाःसा, अज्याःगु ई जुल धाःसा, त्वःता नं वये माले फु, अले अज्याःपिं झीगु समाजय् तसकं तसकं हनेबहःपिं नं जुइ। छाय् अय् लुमंके माःगु धाःसा गंगालालं छाय् शहीद प्राप्त यायेमाःगु? धर्मभक्तं छाय् यायेमाःगु? शुक्राचार्य आचार्यं छाय् यायेमाःगु? दशरथचन्द्रं छाय् यायेमाःगु? दशरथचन्द्र छम्ह ला त्वःते का, म्वाःल का। छाय् यायेमाःगु? छगू जुल नि। क्षमा जक फ्वंसा गंगालालयात ला छन्त चाहिँ माफी जुइ, त्वःता बी। छं क्षमा जक फ्वँ। क्षमा छाय् जक फ्वने? छाय् ले? लुमंकल देशया जनता गु दुःख स्यू खः, व झी छम्ह मरुसां नं ल्यनाच्वनी धइगु आस्थायात थौं छु यानादी झीसं? शहीदया म्हगसयात औपचारिकता जक मानय् यानाच्वनागु। थ्व झीगु जिगु जक खँ मखु। झीसं नेवाः भाय्‌त जक लुमंकाः स्वयेगु बखतय् ला उकिं झीसं थःम्हं थःत उकिं न्यानाः आवंलि जिं व कुविचार कयाच्वनागु खः। सत्यनिष्ठायात त्वःते मखु, आदर्श त्वःते मखु, नेवाः जाति, भाषा, संस्कृति, तजिलजि, देश नाप स्वानाच्वंगु थें जिं बेइमानी याये मते धकाः जक झीसं पाः फय्के नु, व अनुसारं ज्या याये नु। अले सिद्धिदासपिं, सतीमोहन दाइपिं, चित्त दाइपिं, न्हापायापिं प्यंगःथाय्, अले म्हगस पूवनी बिस्तारं, अले वया झी काय् म्ह्याय्‌पिन्के, छय् छुइपिन्के वइ। थ्वय् थःगु बिचाः प्वंकुसे वय्‌कःयात हानं छकः सतलय् स्वां देछासें व मिना मय्‌जुयात नं झी मिना बज्राचार्ययात नं सफू पिहां वइबलय् लसताय् हानं छकः भिंतुना देछासें थःगु नुगः थन हे दिके। सुभाय्। भाषा केन्द्र विभागय् एमए याःपिं स्टुडेन्टतय्‌त कम्पलसरी थेसिस व टर्म पेपर चाहिँ सफू पिथने माः। बरु चाहिँ गय् यानाः दक्वसिया आर्थिक अवस्था बांलाइ मखु, मखुला। सुनां सुनां चाहिँ याये मफु धाःसा बरु चाहिँ गन खः, मखुला, आर्थिक चाहिँ ग्वाहालि यानाः नं छिं चाहिँ दक्वसित चाहिँ नेपाल भाषाया सफू पिथनेत चाहिँ नेपाल भाषा केन्द्र विभागपाखें कुतः यानादी धकाः छितः चाहिँ जिं इनाप यानाच्वना। नकतिनि ज्याझ्वः न्ह्यःने अपाय्‌सकं चाहिँ घरि स्वयादी धुंकल। अले छगू निगू मेच नं चाहिँ ब्वने धुंकल। उकिं जिं ताःहाकः नं मवाये। ज्याझ्वः याये धकाः धयागु खः। 1.5 घण्टा जाल। उकिं 1.5 घण्टा तक नं छिसकलपिं थुकथं धैर्यपूर्वक लोक साहित्य परिषदया थुगु ज्याझ्वलय् च्वनादिल, धैर्यता क्यनादिल। उकिया निंतिं लोक साहित्य परिषदपाखें आपालं आपाः छिसकलपिन्त सुभाय् देछानाच्वना। अले थौंया दिं तसकं चाहिँ भिं थें जितः ताः, छाय् धायेबलय् लोक साहित्य परिषदया आह्वानय् झीसं न्हापा न्हापा थें तुं कार्ड छापे यानाः छेँय् छेँय् तक थ्यंकाः अय् कथं इनाप यानागु मखु। फेसबुकय्, मेसेन्जरय्, इमेलय् आदि इत्यादिलय् जक कार्ड छिसकलपिन्त चाहिँ तयागु खः। उलिया आधारय् नं लोक साहित्यप्रति छिसकलपिन्सं माया मतिना क्यनाः थुलि उत्साह ढंगं छिसकलपिं झायादीगु दु। लोक साहित्य परिषद अतिकं धन्य जूगु थें जितः चाहिँ ताः। आः थौंया थुगुगु ज्याझ्वः खः। थ्व ज्याझ्वः झी अतिकं हनेबहःम्ह लोक साहित्य परिषदया मू संस्थापक डाक्टर सत्यमोहन जोशीजुया 104 दँ जन्म जयन्तीया लसताय् झीसं छवाः यंक यानाच्वनागु चाहिँ झ्वलय् थौंया दिनय् झीसं झी हनेबहःम्ह सत्यमोहन सरया चखुंचां हाःगु म्ये सफू, अले झी मिना बज्राचार्य वय्कःया किसिया नसा क्वया दशा धकाः छगू मचा म्ये व मचा बाखं सफू थौं पिदनाच्वनाच्वंगु खः। आः जन्म जयन्ती धकाः धायेबलय् थ्व झी लोक साहित्य परिषदपाखें झी मू संस्थापक सत्यमोहन जोशीजुया जिं सीकं लोक साहित्य परिषदपाखें हरेक वर्षय् वय्कःया जन्मदिन खुन्हु जन्मदिन खँय् बियाः जन्मदिन हना वयाच्वनागु खः। तर थुगुसी छगू बिस्कं कथं चाहिँ वय्कःया बुदिं झीसं हनाच्वना। थौं झीगु न्ह्यःने वय्कःया नश्वर देह मन्त, तर अथे खःसां नं वय्कःया आत्मा झीगु न्ह्यःने दु। झी प्रत्येक व्यक्तिया आत्माय् वय्कःया आत्मा स्वानाच्वनाच्वंगु दु। उकिं थुगुसी नं झीसं चाहिँ वय्कःयागु जन्म जयन्ती खः। छवाः यंक हे, छन्हु जक मखु, छवाः यंक हे झीसं चाहिँ जन्म जयन्ती हनाच्वना। छिसकलपिन्सं स्यू कि वंगु आइतबार अथे धायेबलय् 24 गते थ्व हे झीगु मंगलबजार महारानी पोखरी रक्तदान ज्याझ्वः याना। अले व हे इलय् चाहिँ झीगु लोक साहित्य परिषदया आह्वानयात स्वीकार यानाः मेमेगु थीथी संस्थापाखें नं रक्तदान ज्याझ्वः जुल। झीगु लोक साहित्य परिषदपाखें जूगु मंगलबजारया रक्तदानय् 68म्हेसिनं हिदान यानादिल। अथे हे चाहिँ थौं तकया म्हिगः तकयापट्टिगु अपडेट जूगु खः। मेमेगु थीथी संस्थापाखें नं चाहिँ रक्तदान जूगु ल्याखं 1000 मयाक व्यक्तितय्सं सत्यमोहन सरया नामय् लोक साहित्य परिषदया आह्वानय् रक्तदान जुइ धुंकूगु दु। थ्व छगू कथं चाहिँ रेकर्ड हे खः धकाः ब्लड डोनेसनया झी अतिकं हनेबहःपिन्सं वय्कःपिन्सं धयादीगु दु। अथे हे चाहिँ आः थ्व ब्लड डोनेसन 30 गते तक अझ नं चाहिँ न्ह्याइतिनि। धायेबलय् 30 गते तकया दुने निदँ नं मयाक चाहिँ थ्यनी धइगु झीसं भलसा कयाच्वना। झीसं स्यूपिन्सं गन गन कार्यक्रम ज्याझ्वः चाहिँ जुइ, अन अन छिसकलपिन्सं फेसबुक मार्फत जुइमा, अथवा फोन मार्फत जुइमा, अथवा इमेल मार्फत जुइमा, थ्व थ्व थासय् रक्तदान जुयाच्वनाच्वंगु दु धकाः चिकित्सकर्मीपिन्सं धयादिसँ। येँ यल ख्वपय् जक मखु, पूर्व मेचीनिसें पश्चिम महाकाली तक थ्व थाय् थासय् रक्तदान ज्याझ्वः जुयाच्वनाच्वंगु दु। उकथं हे झीसं चाहिँ सोमबार वंगु 25 गते थ्व हे थासय्, थ्व हे चाहिँ थासय् झीसं चाहिँ नेपाल भाषा र मेमेगु भाषाया सफू ब्वज्या याना। व सफू ब्वज्याय् नं आपालं आपाः चाहिँ झी नेपाल भाषा साहित्यकारपिं जुल, ब्वनामि पासापिं जुल, हनेबहःपिं जुल, सकलें झायाः छगू लोक साहित्य परिषदया पुस्तक प्रदर्शन, सफू ब्वज्या, उकी चाहिँ ब्वति कयादिल। वय्कःपिन्त नं चाहिँ आपालं आपाः सुभाय् देछानाच्वना। अथे म्हिगः तिनि नं चाहिँ नाम संगीति पाठ थ्व हे थासय् चाहिँ जुल। अथे थौं आः थ्व सफू, थ्वगु ज्याझ्वः थौं झी पुस्तक विमोचन ज्याझ्वः झी अतिकं हनेबहःपिं वय्कःपिंपाखें चाहिँ सफू विमोचन जूगु दु। अथे कन्हय् व कंस 28 व 29 गते नं 6 बजे ति मंगलबजारय् छगू तारा दर्शन धकाः गु तारापुञ्ज खः। व तारापुञ्ज दर्शन यायेगु, व स्वयेगु, व अध्ययन यायेगु, व अवलोकन यायेगु, व चाहिँ ज्याझ्वः कन्हय् जुइ। व ज्याझ्वलय् नं चाहिँ छिसकःपिं सकलें झायाः थुकथं हे छगू उत्साह, लोक साहित्य परिषदयात उत्साह थनेगु ज्या छिसकःपिंपाखें यानादिसँ धकाः चाहिँ जिं थन इनाप यानाच्वनाच्वना। अथे 30 गते, 30 गते झी सत्यमोहन सरया बुँदी खुन्हु, 30 गते झीगु सत्यमोहन सरया जन्मदिन खः। व दिनय् लाकाः छगू लोक साहित्य परिषदपाखें छगू छु आह्वान यानाच्वना ले धकाः धायेबलय् वय्कःया 104 दँया दिं जूगु कारणं यानाः थीथी नेवाः बस्ती अथवा चाहिँ गन चकंगु थाय् दु, व थासय् नेवाःतय्सं अथवा गैर नेवाःतय्सं 104 प्वाः मत पाल्चा, व पाल्चा च्याकादीत चाहिँ जिं इनाप यानाच्वनाच्वना। अथे छेँय् छेँय् नं झ्यालय् झ्यालय् लुखाय् लुखाय् व पाल्चा च्याकाः छगू झी अतिकं हनेबहःम्ह लोक साहित्य परिषदया मू संस्थापक, संस्कृतिविद्, वय्कःया बुँदी हनेगु निंतिं जिं छिसकःपिं सकसित थ्व हे मञ्चं चाहिँ आह्वान नं यानाच्वनाच्वना। अथे झी थ्व केशव नारायण चोकय् 3 बजे ति, शनिबार 3 बजे ति थ्व छवाःयंकगु ज्याझ्वः जूगु खः। व छवाःयंक जूगु ज्याझ्वलय् ग्वाहालि यानादीपिं सकसित मू पाहांपाखें सम्मान पत्र लःल्हायेगु व ज्याझ्वः नं चाहिँ जुइत्यंगु दु। छिसकःपिं उगु ज्याझ्वलय् नं झायादिसँ। उगु ज्याझ्वलय् नं जिमिसं कार्य व्यवस्था यायेत भतिचा थाकुइ। उकिं फेसबुकय्, मेसेन्जरय् अथवा इमेलय् अथवा फोन न्ह्यागुलिं नं चाहिँ छिसकःपिन्त व जानकारी दइ। व जानकारी मदुसां थ्व हे चाहिँ जानकारी जुइधुंकूगु दु। व मेगु माध्यमपाखें जानकारी मवःसां थुकित हे चाहिँ छगू कथं आधिकारिक ताय्काः छिसकःपिं व इलय् 3 बजे झायादिसँ। जिं थ्व हे मञ्चं छिसकःपिन्त चाहिँ इनाप यानाच्वनाच्वना। न्हाचः आपालं खँ वये धुंकूगु दु। झीसं सत्यमोहन सरयात छम्ह बाखं च्वमिया रूपय् झीसं म्हसीकाच्वना। छम्ह महाकाव्यकारया रूपय् चाहिँ झीसं म्हसीकाच्वना। थौं झीत अतिकं हनेबहःम्ह झी कावेरी जोशीजी, वय्कलं पारिवारिक अभिभावकत्व गुकथं यानाच्वनादीगु दु, छम्ह सफल अभिभावकया रूपय् झीसं चाहिँ थौं सत्यमोहन सरयात म्हसीकाच्वना। आः सत्यमोहन सरया गु देह छगू कथं चाहिँ मदुगु अवस्थाय् वय्कःया परिवार झी कावेरी जोशीजी जुल, अथे झी अनु दाइ जुल, अथे झी गंगा दिदी जुल। उकथं हे सकलें सकलें परिवारजनया व मार्गनिर्देशन खः। व मार्गनिर्देशन कथं झीसं चाहिँ लोक साहित्य परिषद न्ह्याकेगु जुइ। उकिं वय्कःपिं आः स्वयं नं चाहिँ लोक साहित्य परिषदया छगू कथं संरक्षक, संरक्षिका वय्कःपिं जुयादी धुंकूगु दु। वय्कःपिन्सं लोक साहित्य परिषदयात न्ह्याकेगु निंतिं आः मार्गनिर्देशन वय्कःपिंपाखें चाहिँ जुइ। जिं थन आपालं खँ धाये ला मास्ति वःगु खः, तर अथे खःसां नं ई आपालं वने धुंकूगु जुयाः जिं आपालं खँ थन धयाच्वने मखु। अन्त्यय् चाहिँ झी अतिकं हनेबहःम्ह थौंया मूपाहां वय्कःयागु न्वचु खः नेपाल भाषा साहित्य संस्कृति सम्बन्धी। वय्कलं चाहिँ गु दबुलिइ दबुलिइ वनाः वय्कलं गु न्वचु बियादी। व इलय् थुलि मनूत चाहिँ म्वः म्वः दइगु वय्कःया न्वचु न्यनेगु निंतिं। उकथं हे चाहिँ एफएमय् नं वय्कलं आपालं आपाः चाहिँ न्वचु बियादी। व नं चाहिँ मनूतय्सं आपालं चाहिँ न्यनी। छगू उत्साह थनेगु ज्या झी हितकर सरपाखें चाहिँ यानादी। थौं नं झीत चाहिँ आपालं उत्साह थनेगु चाहिँ न्वचु वय्कलं बियादिल। अझ नं अप्वः झी न्यनेगु इच्छा दु। तर अथे खःसां ईया कारणं यानाः वय्कलं चिहाकलं झीत न्ववानादिल। छन्हु लाकाः छघौ हे चाहिँ वय्कःया नुगः खँ, वय्कःया न्वचु झी थथे च्वनाः समय बजि नयाः चाहिँ वय्कःया नुगः खँ झीसं चाहिँ न्यने। व ज्याझ्वः नं चाहिँ झीसं लोक साहित्य परिषदपाखें तये। उबलय् नं चाहिँ झी अतिकं हनेबहःम्ह हितकर सर झायादिसँ, जिमित चाहिँ उत्साह थनेगु ज्या छिसकलपाखें चाहिँ यानादिसँ। अले जिं थ्व खँ चाहिँ थन चाहिँ स्वये छाय् हयागु ले धायेबलय् लोक साहित्य परिषदपाखें वैद्यबा नांया छगू नाटक ला मञ्चन जुइ धुंकल, थ्व हे दबुलिइ नाटक मञ्चन जुइ धुंकल। आः व हे नाटकयात छगू फिल्मी रूपय्, संकिपाया रूपय् चाहिँ आः थौंकन्हय् सुटिङ जुयाच्वनाच्वंगु दु। झी लोक साहित्य परिषदया दुजः शान्तराज शाक्यजी, वय्कलं आपालं चाहिँ नेपाल भाषाया संकिपा निर्देशन यानादीगु दु, दय्कादीगु दु। आः वय्कःया नेतृत्वय् छगू कथं वैद्यबा नांया संकिपा नं चाहिँ सुटिङ जुयाच्वनाच्वंगु दु। अथे झी हितकर सरया नं चाहिँ जिमि वैद्यबा धइगु बाखं वय्कलं चाहिँ पिथनादीगु दु। व नाटक नं चाहिँ व हे बाखंया चाहिँ लगभग आधार चाहिँ व हे खः। व नाटक अथवा चाहिँ व संकिपायागु लास्टयागु सिन खः। वैद्यबा धायेबलय् झी नेपाल भाषा ख्यःया अतिकं हनेबहःम्ह कोशकार पन्ना प्रसाद जोशीजु, वय्कः नेपाल भाषा ज्या यानाच्वंच्वं हे चाहिँ छगू कथं छगू एक्सिडेन्टय् लानाः वय्कः दिवंगत जुयादीगु खः। व हे दिवंगत जूगु थाय्‌बाय् खः। उकियात हे चाहिँ फोकस यानाः छगू वय्कलं बाखं च्वयादीगु खः। व हे चिज चाहिँ थ्व संकिपाय् वइ। उकिं व संकिपा छगू कथं चाहिँ ताःलाकेगु निंतिं नं झी हितकर सरपाखें ग्वाहालि जुइ। छगू जिमिसं मस्यूनि चिज वय्कलं चाहिँ पन्ना प्रसाद वैद्य, वय्कःपिनिगु बारे, वय्कःया बारे छिसकलपाखें चाहिँ आपालं खँ जिमित चाहिँ न्ववानादी धइगु चाहिँ भलसा कयाच्वना। थौंयागु ज्याझ्वः खः। थ्व ज्याझ्वलय् छिसकलपिं झायादीगु दु। न्हाचः आपालं न्हाचः सफूया बारे नं चाहिँ खँ वल। सफू थन हे चाहिँ दु। थ्व मचा बाखं खःसां नं, मचा म्ये खःसां नं छगू शिक्षा चाहिँ झीत नं दइगु खः। झी पञ्चतन्त्र जुल, कन्त्राख्यान जुल, चिचिहाकःगु बाखं। तर व चिचिहाकःगु बाखनं झीत चाहिँ शिक्षा बीगु। थौं मीना बज्राचार्यजुपाखें व गु शैली खः, मस्तय्त कनाच्वं थें च्वंक झीत कनाच्वनीगु। उकिं मस्तय्सं जक मखु, झीसं नं चाहिँ व सफू ब्वनेमाःगु अवस्था। छगू थौंकन्हय् युवतीगु न्हूगु प्रविधि कथं छगू चाहिँ मोबाइलया खँ जुइ, झी च्विंगम धकाः धायेबलय् ला मस्तय्सं जक नइगु मखु, व ला झीसं नं चाहिँ नयाच्वनागु दु। आः व च्विंगमय् चाहिँ नये ज्यू कि मज्यू, मोबाइल चाहिँ चले याये ज्यू कि मज्यू, थ्व धायेत मस्तय्त धयाच्वंगु खः थ्व बाखनय्। तर धाःगु ला झीत हे खः नि। थौं झी मोबाइलय् मदय्क चाहिँ छपलाः हे मन्ह्याःगु थें न्ह्याःगु अवस्था वये। उकिं तप्यंक झीत मधाः थें च्वंसां नं झीत हे नं धयाच्वंगु खः। वय्कलं चाहिँ तसकं चाहिँ सरल भाषां सकसिनं थुइगु कथं चाहिँ वय्कलं चाहिँ बाखं च्वयादिल। व हे बाखं थौं सफूया रूपय् पिहां वल। जिगु मूल्यांकन कथं वय्कलं प्रत्येक वर्ष छगू छगू सफू पिथनाच्वंगु दु। मेगु 50 वर्ष दुने 50 वटा सफू वय्कलं चाहिँ पिथनादी तिनि धकाः जिं आशा। 50 दँ दुने वय्कलं चाहिँ 50 गू सफू अझ नं चाहिँ पिथनादी तिनि धकाः चाहिँ जिं आशा। खुले धासें थ्व छवाःयंक जुयाच्वनाच्वंगु ज्याझ्वः खः। व छवाःयंक जुयाच्वंगु ज्याझ्वलय् थौं थें तुं हे कन्हय् नं, कंस नं र प्यन्हु शनिबार नं थज्याःगु हे उत्साहजनक छगू गति उपस्थिति दत धकाः धाल धाःसा लोक साहित्य परिषद धन्य जुइ। छिसकलपिं सकलें थौं झायादिल। छिसकलपिन्त आपालं आपाः सुभाय् देछानाच्वना। थ्व कथं चाहिँ हनेबहःपिं पत्रकार भाजु मय्जुपिन्सं नं लाइभ नं चाहिँ बियाच्वनाच्वंगु थें च्वं। अथे रेकर्ड वय्कःपिन्सं नं चाहिँ यानाच्वनादीगु दु थें च्वं। छगू गुनासो विशेषकरपिं पत्रकार भाजु मय्जुपिन्त नं दु। लोक साहित्य परिषदं छवाः यंक थुकथं चाहिँ ज्याझ्वः यानाच्वना, तर छगू निगू पत्र पत्रिकां बाहेक मेमेगु पत्र पत्रिकां चाहिँ व प्रकाशित जू थें चाहिँ मखंगु खः ला? अज्ञानता नं जुइफु। यदि चाहिँ पत्रिका प्रकाशित मजूगु खःसा अथवा मिडिया चाहिँ थ्व ज्याझ्वः थ्वया मच्वंगु खःसा जिगु विशेष इनाप दु, सिस्करपिन्सं नं चाहिँ थ्व ज्याझ्वः छवाः यंकेगु ज्याझ्वः खः। व ताःलाकेगु निंतिं सिस्करपिंपाखें नं आपालं आपाः ग्वाहालि जुइ, ग्वाहालि यानादी धइगु भलसा कासें थौंया थुगु ज्याझ्वः थन हे क्वचायेगु घोषणा यानाच्वना। सुभाय्, जय मां।